हमर भौजी है गुडू जी एकर वही हाल बा भौजी एगो तू शांत रहिए बोले एकर वही वाला हाल बा एगो पुरनिया बाबा एक बार 5 लाख रुपया ना देखले रहे आ ओकर ई बेटा चल गई बाजार में लॉटरी 5 रुपए के लगावे आ उधर से 5 लाख निकल गई यहां फटा उधर बाजू बाबूजी के खाना खाता रहे बोल रहे बाबूजी लॉटरी जो लगले रहनी है निकल 5 लाख तो बाबूजी के सुनकर बहुत 5 लाख आ बाबूजी के 5 लाख कोहे में साफ गुडू बेटा मार गले रे हम चले कि तू ही मार गला मार देते न वैसे मारा लेन कर देला अरे प्रभरनन बड़ाई से हरला भरमन बड़ाई से सुहाग बड़ाई वाह माई के आशीर्वाद के बिना एगो पेड़ के पतई ना हिलेला अरे तो तोर जीव कैसे है तोरे तो ठुका हमने के जीव कैसे हिलेगी हैं अब 32 को दांत में एगो जीव कैसे हिलेगी कैसे ही तो मारबो झलिया से भरमन बड़ाई से सुहाग न बड़ाई हां अरे गुड्डू हर छोटा है